ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग मीनल तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। मुख्यमंत्री ह किहीन हे कि नक्सलवाद आज अपन अंतिम चरण म हवय अउ ये छत्तीसगढ़ बर ऐतिहासिक उपलब्धि हे। अब रद्दा, शिक्षा, स्वास्थ्य, संचार, पर्यटन अउ आजीविका बर नवा रद्दा खुलत हे। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय ह शिक्षक मन कोति ले फेर ले अलग-अलग पेश करे गे स्कूल शिक्षा विभाग म संलग्नीकरण संबंधी याचिका ल खारिज कर दे हे। अउ राष्ट्र आज भारत रत्न बाबा साहेब डॉक्टर भीमराव अंबेडकर ल उंखर 70वीं पुण्यतिथि महापरिनिर्वाण दिवस म सुरता करत हे। अब समाचार विस्तार ले। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह किहीन हे कि नक्सलवाद आज अपन अंतिम चरण म हवय अउ ये छत्तीसगढ़ बर ऐतिहासिक उपलब्धि हे। ओमन किहीन कि 31 मार्च 2026 तक देश भर ले नक्सलवाद ल खत्म करे के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अउ केंद्रीय गृह मंत्री अमित शाह के जउन संकल्प हे, वो अब साकार होवत दिखत हे। श्री साय ह किहीन कि अब बस्तर समेत छत्तीसगढ़ म शांति अउ स्थिरता के मजबूत नींव स्थापित होवत हे। नक्सलवाद के सेती कतकोन बछर तक विकास ले पाछू रेहे क्षेत्र म अब रद्दा, शिक्षा, स्वास्थ्य, संचार, पर्यटन अउ आजीविका बर नवा रद्दा खुलत हे। बस्तर म अवइया बछर म विकास के गंगा बोहाही। उप मुख्यमंत्री विजय शर्मा ह रईपुर के प्राइवेट अस्पताल जाके बीजापुर जिला म मुठभेड़ के दौरान घायल होए तीन झिन जवान मन ले भेंट करत उंखर हालचाल जानिन। ओमन घायल जवान मन ले घटना के जानकारी लीन अउ मुठभेड़ म शहीद होए तीन जवान बर संवेदना जतइन। उप मुख्यमंत्री ह घायल जवान मन के परिवार वाले मन ले घलो भेंट करिन हे। खबर के मुताबिक, पाछू 3 दिसंबर के भैरमगढ़ थाना क्षेत्र म माओवादी मन संग होए मुठभेड़ के दौरान आईईडी विस्फोट म तीन जवान घायल होगे रिहीन, जउन मन ल इलाज बर रईपुर लाए गे हे। ये मुठभेड़ म 18 झिन माओवादी मारे गे रिहीन। बीजापुर जिला के उसूर थाना क्षेत्र के ताड़पाल घाटी म डीआरजी, एसटीएफ, कोबरा अउ सीआरपीएफ के संयुक्त टीम कोति ले सुरक्षा अउ जनसुविधा कैंप लगाए गे हे। ये कैंप के स्थापना ले क्षेत्र म माओवादी विरोधी अभियान ल गति मिलही। बछर 2024 ले अभी तक बीजापुर जिला म 23 ठिन नवा सुरक्षा कैंप लगाए गे हे। नागरिक उड्डयन मंत्रालय ह इंडिगो ल यात्री मन ले किराया के लंबित भुगतान बिन अबेर करे जारी करे के निर्देश दिन हे। मंत्रालय ह केहे हे कि सबो रद्द या बाधित उड़ान बर भुगतान के काम काली रतिहा 8 बजे तक पूरा हो जाना चाही। भुगतान के काम म कोनो भी किसम के अबेर होए म तुरते कार्रवाई करे जाही। खबर के मुताबिक, इंडिगो ह आज बिहनिया देश भर म 109 उड़ान रद्द करे हे। मतदाता सूची के विशेष गहन पुनरीक्षण अभियान, एसआईआर, म अभी तक प्रदेश के 2 करोड़ 11 लाख ले जादा गणना प्रपत्र के डिजिटलीकरण हो गे हे, जउन कुल मिले गणना प्रपत्र के 99.50 प्रतिशत हवय। उहें, गरियाबंद कलेक्टर भगवान सिंह उइके ह बतइन कि जिला म एसआईआर के काम तेजी ले होवत हे। ओमन लोगन ले अपील करिन कि एसआईआर के काम म मदद करंय अउ अपन फारम तय बेरा म जमा करंय। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के परीक्षा पे चर्चा कार्यक्रम के नौवां कड़ी के पहिली माई जीओवी पोर्टल म एक राष्ट्रव्यापी प्रतियोगिता चलत हे, जउन 11 जनवरी तक चलही। ये प्रतियोगिता म कक्षा 6वीं ले 12वीं तक के छात्र, शिक्षक अउ अभिभावक भाग ले सकत हे। पंजीयन होए प्रतिभागी मन ल माई जीओवी पोर्टल कोति ले भागीदारी के प्रमाण पत्र दे जाही। परीक्षा पे चर्चा अवइया बछर जनवरी महीना म आयोजित करे जाही। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय ह शिक्षक मन कोति ले फेर ले अलग-अलग पेश करे गे स्कूल शिक्षा विभाग म संलग्नीकरण संबंधी याचिका ल खारिज कर दे हे। ये याचिका म शिक्षक मन ह शासन ले ये मांग करे रिहीन कि ओमन ल 2 बछर के सेवा अवधि पूरा करे के बाद शिक्षा विभाग म संलग्न करे जाए। न्यायाधीश एके प्रसाद ह ये मामला के सुनवाई करत किहीन कि वरिष्ठता हमेशा कानूनी नियम अउ कोनो खास कैडर के सेवा म आए के तारीख ले लागू होथे। बछर 2018 के नियम म 8 बछर के सेवा अवधि पूरा होए म शिक्षक मन ल शिक्षा विभाग म संलग्न करे गे रिहीस। एखर सेती याचिकाकर्ता मन के मांग ल पूरा करे बर वरिष्ठता के नियम म कोनो किसम के फेरबदल नइ करे जा सकय। राजधानी रईपुर के रेलवे स्टेशन ले एयरपोर्ट तक सुग्घर यातायात व्यवस्था खातिर कई ठिन फ्लाईओवर्स के कार्ययोजना तियार करे गे हे। एमा लोक निर्माण विभाग ह गुरु तेग बहादुर उद्यान ले तेलीबांधा म नेताजी सुभाष चौक ले गुरु नानक चौक तक फ्लाईओवर बर 173 करोड़ रुपया मंजूर करे हे। करीबन 1.5 किलोमीटर लंबा ये फोर लेन फ्लाईओवर के बने ले शंकर नगर चौक, केनाल रोड क्रॉसिंग अउ गुरु नानक चौक म यातायात के समस्या दुरिहा होही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। अउ अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। बाल विवाह मुक्त भारत अभियान म महिला बाल विकास विभाग अउ जिला विधिक सेवा प्राधिकरण कोति ले बेमेतरा के सरस्वती शिशु मंदिर म जागरूकता अभियान चलाए गीस। एमा विद्यार्थी मन ल बाल विवाह मुक्त भारत के उद्देश्य, बाल विवाह के दुष्परिणाम अउ बाल विवाह प्रतिषेध अधिनियम के जानकारी दे गीस। बाल विवाह मुक्त भारत अभियान म प्रादेशिक समाचार एकांश रईपुर कोति ले तियार करे गे विशेष कार्यक्रम के प्रसारण काली 7 दिसंबर के बिहिनिया 9 बज के 15 मिनट ले 9 बज के 25 मिनट तक करे जाही। एखर प्रसारण छत्तीसगढ़ स्थित आकाशवाणी के जम्मो केंद्र करही। राष्ट्र आज भारत रत्न बाबा साहेब डॉक्टर भीमराव अंबेडकर ला उंखर 17वीं पुण्यतिथि महापरिनिर्वाण दिवस म सुरता करत हे। ये बेरा म राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपति सीपी राधाकृष्णन, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अउ आने कतकोन प्रमुख नेता मन ह आज नई दिल्ली म डॉक्टर अंबेडकर ला फूल माला चढ़ा के सुरता करीन। एती छत्तीसगढ़ के राज्यपाल रमेन डेका ह घलो लोक भवन म डॉक्टर अंबेडकर के छायाचित्र म फूल माला चढ़ा के सुरता करीन हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह डॉक्टर अंबेडकर ल सुरता करत किहीन कि बाबा साहेब ह भारत के लोकतांत्रिक संरचना ल नवा दिशा दे हे। शीतकाल के दौरान यात्री मन के सुविधा बर रेलवे कोति ले बिलासपुर अउ मुंबई के लोकमान्य तिलक टर्मिनस, एलटीटी के बीच एक फेरा बर स्पेशल ट्रेन चलाए जाही। ये ट्रेन बिलासपुर ले 10 दिसंबर के एलटीटी बर रवाना होही। उहें, 12 दिसंबर के ये ट्रेन एलटीटी ले बिलासपुर तक चलही। एखर ठहराव रईपुर, दुरुग, गोंदिया, नागपुर, अकोला, भुसावल, मनमाड़, नासिक, कल्याण अउ ठाणे स्टेशन म दे गे हे। ये स्पेशल ट्रेन म 20 कोच होही। उहें, दुरुग अउ दिल्ली के हजरत निजामुद्दीन स्टेशन के बीच घलो एक स्पेशल ट्रेन काली 7 दिसंबर ले शुरू होही। ये ट्रेन के ठहराव रईपुर, उसलापुर, पेंड्रा रोड, अनूपपुर, शहडोल, आगरा कैंट अउ मथुरा जंक्शन म दे गे हे। ये ट्रेन काली दुरुग ले रवाना होही। उहें, दिल्ली ले ये ट्रेन 8 दिसंबर के चलही। एमा 18 ठिन कोच के सुविधा दे गे हे। प्रधानमंत्री विकसित भारत रोजगार योजना म रईपुर के दिशा Institute of Management and Technology संस्थान म जागरूकता कार्यक्रम राखे गीस। कार्यक्रम म माई पहुना के रूप म क्षेत्रीय भविष्य निधि आयुक्त गौरव डोगरा संघरिन। ये बेरा म प्रधानमंत्री विकसित भारत रोजगार योजना के जानकारी दे गीस। योजना म 1 लाख रुपया तक मासिक वेतन पवइया नवा कर्मचारी मन ला विशेष लाभ दे के प्रावधान करे गे हे। संगे संग संस्थान ला घलो प्रोत्साहन के रूप म वित्तीय सहायता देवाए जाथे, जेखर ले रोजगार के नवा मौका ला बढ़ावा मिलही। हरियाणा म राखे गे 35वां सब जूनियर नेशनल कबड्डी चैंपियनशिप म छत्तीसगढ़ के टीम ह रजत पदक पाए हे। टीम के खिलाड़ी मन ह उप मुख्यमंत्री अउ खेल मंत्री अरुण साव ले भेंट करके अवइया प्रतियोगिता बर अपन तियारी साझा करीन। ये बेरा म श्री साव ह खिलाड़ी मन के शानदार उपलब्धि बर बधई देत ओमन ला प्रोत्साहन राशि दीन। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। मुख्यमंत्री ह किहिन हे कि नक्सलवाद आज अपन अंतिम चरण म हवय अउ ये छत्तीसगढ़ बर ऐतिहासिक उपलब्धि हे। अब रद्दा, शिक्षा, स्वास्थ्य, संचार, पर्यटन अउ आजीविका बर नवा रद्दा खुलत हे। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय ह शिक्षक मन कोति ले फेर ले अलग-अलग पेश करे गे स्कूल शिक्षा विभाग म संलग्नीकरण संबंधी याचिका ला खारिज कर दे हे। अउ राष्ट्र आज भारत रत्न बाबा साहेब डॉक्टर भीमराव अंबेडकर ला उखर 17वीं पुण्यतिथि महापरिनिर्वाण दिवस म सुरता करत हे। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।